दशमोऽध्यायः श्रीगणेशाय नमः श्रीसरस्वत्यै नमः श्रीसद्गुरुभ्यो नमः कुलदेवता श्री एकवीरादेव्यै नमः जय जयाजी अवगुणनाशिनी जय जयाजी गुणवर्धिनी जय जयाजी कृपा वोळवणि महादेवी नमन कुसुमादपी कोमलानी प्रसङ्गे वज्रादपी कठोरानी जय जयाजी निवारिणी देवी भगवती तुजनमन जय जयाजी लीलाकारिणी जय जय तारिणी जय जयाजी यशदायिनी देवी तुज नमन नवमोऽध्यायी कथावर्णन भक्त आराधन मातेचे करियेले प्रतिष्ठापन अखंड नासिक जिल्हे चंद्रपुरास तैसे नगर जिल्हे सोनाईस भक्त भक्तभक्तित रममाण रसभरितवर्णनलिहविहले रसाश्रवण आनन्दे हृदये देहभान हरपले से निर्गुणहोतसे सगुण दुष्ट दुर्जनसंहाराकारण आद्यशक्ति प्रगटन वेणो वेळी जाहले से परब्रह्मविविधशक्ति व्यक्तस्वरूपे प्रगटति कार्यकारणे अवतरिति देवी रूपे घेवो निया शक्ति विचरे सर्वत्र शक्त्यन्तर्हित शाश्वत परिकार्यकारणरूपे विश्वात शक्ति अवतरे सगुन रूपे प्राक्षसी वृत्तिचे नाशन देव रक्षण त्रिभुवनी शान्तता प्रस्थापोन आनन्दे भरि सकलसृष्टि शक्ति पार्वतीने अवतार घेतले भक्ता कारणे रेणुका एक एकवीरा यल्लम्मानावाने निर्गुण जाहले सगुण रेणुका पञ्चपुत्र रत्नात् परशुराम कीर्ति त्रिभुवनात् एकपुत्र विख्यात मनु सम्बोधिति एकवीरा कर्णाटकील बेळगावात् सौदत्तिपीठ विख्यात माता यल्लम्मा तेथे वसत भक्तकल्याणार्कण्डेयऋषि विरचित देवि सप्तशती ग्रन्थात् देवी महात्म्य ओविरूपात् वर्णीयेरे असे विस्तृत इथे सप्तशती ग्रन्थात् ऋषिषडाङ्गे वर्णितात् सङ्कल्पानन्तरे ती वाचतात् जी असती पुल्लेखयेलि प्राधानिक वैकृत अनमूर्ति हीरहस्य त्रयसती तृतीयरहस्यजे मूर्ति वीरेचा उल्लेख उल्लेखतया तसे भीमा देवीचा अवतार चंद्रहास नामे तरवार नरमुंड विराजित विराजितकर सवे प्राशन्या पात्र असे नीलवर्ण अस् जियेजे चमकति तियेचा वाटोळे जियेचे ऐसे वर्णन वर्णयेरे दिव्य तेजोमयी भीमा देवी नामे एक वीरा कालरात्री देवी तैसीच नामे कामदा देवी ओळखिली प्रशंसिलि जातसे चरित्र नामे ग्रंथात जो असे तामिळ भाषेत उल्लेख असे तयात। माता भगवती दक्षिण भारती रेणुका माता प्रिय देवता एकवीरा नामा अपभ्रंश होता अक्का अग्विचार म्हणति ती एसी येल्लम्मा येल्लुआई रेणुका माता एकाच देवीची नामे असती पतितांची देवी म्हणून पूजिती काली मातेचा या रूपासी देवीसी असती दो हस्त एक हस्त अहम नाशत दुजा भक्तावरी वरदहस्त दर्शवि असेची चि महाकाली सोमालम्मा जोगम्मा गुण्डुम्मा पोचम्मा मायसम्मा एलम्मा मरियम्मा देवी, रेणुका माता भणताती दक्षिणभारती एल्लम्मा वरिलविविधनामे देवीसि विविधे सम्बोधिति तिजसी अनेक नामे रूप एकची एकवीरा कथा सुरस दक्षप्रजापति चा यज्ञास सकल देवास परीनसे शिव पार्वतीसी घाईत राहिले वाटते आमंत्रण माहेरी जावया का घ्यामान ऐसा विचार मनी करोन् पार्वती निघे अवचिताला नसतो मान हे सत्य वचन विना आमन्त्रणजावोन् याचि प्रचिति यैलपार्वतीसी ज्ञानी भविष्य भविष्यविधि घटना जाणोनी पार्वती सस्वये अडवोनी पुसते जाहले ते धवा घटना अखेरची भेट ठरेल आपुली पुढती कुठे संभवे भेट आपुली सांगावे देवी आत्ताची तदा वदती जाहली पार्वती भेटेन पुनश्च सह्याद्रीवरती एकवीरा अवतार पुढति जगत्कल्याणाकारे पार्वती जाहली नंदी वरस्वार, कैलास पर्वत उतरे भरभर आप्त स्वकीय भेटी आधीर, हिमकन्या जाहली से गौरी मोदे माहिरागेरि स्वजने अपमानीतकर्येरि तदा भवानी क्रोधीतजाहरी उडी घेतसे यज्ञकुंडी सह्याद्री च कड्यावरती दिव्यतेजस्वी रूपमती देवी एकवीरा भगवती कालान्तरे प्रकटली मृतपती जमदग्नि समवेत देवी रेणुका सती जात माता पिता विरहात रम्भद्रे बाणसोडिला माता आठव व्याकुल होगोन दुःखे भरियेले रम्भद्रे सोडिता बाण कड्यात् प्रगटे एकवीरा तिसरी कथा प्रकटनाची विजयकान्ता साची कथा आनन्द लुटावयाची पर्वणि साधेल श्रुतियांसि भगवतीने दिले शिवावचन शिवाकारणे अवतरण सह्याद्रिगिरिहन वचनपूर्ति करियेली, वीरभू महाराष्ट्रह्याद्रिया भव्यशीत इन्द्रायणी खोर्यात, दिव्यतेजा एकवीरा प्रगटली अखण्डकाळ्या शिळे प्रकटन अति पुरातन पाण्डवकालीन स्वयं भुवन जागृतस्थान चिरनिवास एकीरे विहार गावचीन सद्यकाले कारला आदिशक्ति जागृतस्थान प्रसिद्धले ले सर्वदूरी सह्याद्री डोङ्गरी पुरातन लेणी शिल्पकामे अतिदेखि शिल्पकले अति, शिल्प अति प्रसिद्ध प्रगटे सुंदर लावण्य सुन्दर सकल विश्वाची जननी भक्तवाट पहातसे वावनचतेथ नेथ प्रदक्षिणेला सभामण्डप सन्मुखी बाधिये द्विसहस्रवर्षपूर्वकालारा भगवती प्रगटली निवासा अनेकजाती सानथोर ब्राह्मणकोळी सोनार कायस्थ कासार तयांची असे कुलदेवता असङ्ख्यजनयेति एथ माते चाया दरबारात् नामचिन्तनसङ्कीर्तनात् आनन्दसमाधि अनुभवति शुद्धसप्तमी ते पूनवचैत्रात् यात्रा भरते अहोरात्र असङ्ख्य नारी उदुक्कार चालतसे माता मन्दिर अति उञ्चावरी सह्याद्रीडोङ्गरी कड्यावरी जननाम करी भजने गड चढ़ताती सह्याद्री डोंगरा खालते देवघर नामे खेड़ाते एक वीरे से माहेर थे बंधु काल भैरव निवास शुद्ध ष्ठी देवघरी चैत्रात यात्रा भव्य स्वरूपात अलोट गर्दी होयतेथ दर्शना येति माता बैसे पालखीत ढोलताशे गर्जनात् डोङ्गराखालतेरा देवघरेडी कालभैरव भेटी पूजन आरती दर्शन होती वाजत गाजत ये वरती पालखी आपुल्या स्वस्थानी इति गुरुकृपाङ्कितभक्तकवयित्री विजयकान्ता विरचित प्रासादिक ॐ श्री एकवीरासप्तशति दशमोऽध्याय दशमोऽध्यायगूढः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते